अउ आज हवय फ्रेंडशिप डे, अउ हमर दोस्त मन आए, देखो मंत्री लेवल के आदमी। हाँ, एक बात बता दंव हमन ला, मम्मी हमेशा पापा ला मंत्री कहिथे, काबर कि जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग मा। आज हवय फ्रेंडशिप डे, त आप सब ला हैप्पी फ्रेंडशिप डे। अउ हमर दोस्त मन आए, देखो पता ही नहीं है कोई ना, पहले ऐसे रहा है कि इतना सारा स्टेटस वगैरह डाला है, ये साल बहुत कम स्टेटस डाले कि पता ही नहीं रहिस। मोला अभी 12 बजे पता चलिस कि फ्रेंडशिप डे हरे ऐसे। देखो हमन तो ऐसे चोचला नहीं करन पहिने वहिने वाला, ऐसे घूमथन दोस्त यार मन। तो चलथन, ये दे संजय नागेश आए, हमन कहीं जाथन घूमे बर, घूमे बर नहीं, कपड़ा उपड़ा ले बर एती ओती चलथन। दोस्तों हमन आ गे हन कपड़ा दुकान, देखो कुर्ता ले बर, कुर्ता देखत नागेश ह, अउ मैं भी देखत हूँ, अच्छा लगही तो उठा के ले जाबो। ये संजय, ये मेरा सबसे अच्छा दोस्त। हाँ दोस्त, कुछ बोलना बे, बोल दे। कुछ नहीं बोल रहा है यार, ये लफड़ा हो गया। ये देखो पुतला वही साइड लगे हे ना, काला काला दिखत हे। तो देखो नागेश चेंज करत हे, कुर्ता पहिनत हे। देख तो नागेश थोड़ा सा, नहीं बॉडी हे बे तोर। ये हरे ब्रूसली के भांचा, ये देखो। अरे कितनी मदद करना थोड़ा। और सिकुड़ेगा ना, देख। थोड़ा सा होगा बस। हाँ, दिक्कत बस ये नहीं, यहाँ पास साला हो जाता है बाद में, यहाँ पर सीना पास टाइट हो जाता है। हाँ, देखो पूजा उजा करवाना रही घर में तो ये पंडित आ सकथे, महाराज ये हरे असली में, लेकिन ये आ सकथे। तो मैं भी लहा करके सोचे रहूँ, लेकिन अभी नहीं देखत हूँ। एला पहिन पहिन के देखवात हूँ, जो अच्छा लगही ना तो मैं अपन एक ठो उठा लहा। और देखो ये पहिन के निकाल दिस, अब एला पसंद नहीं आथे। एकर बाद जो पहिनही ओला खस्सी खुजरी हो जाही। देखो, आखिर एला पसंद आ गे पीला वाला कपड़ा। देख सकते हो, समझ रहे हो, मतलब पहला सेटिंग करके ये शादी कर डलिस, समझ रहे हो, पछताए के मौका है, बाद में पछताही इसे। और दुकान देख सकत हे, इसने देखिस हे पगला। आज मस्त मोला सब दोस्त मन साथ घूमना रहिस, लेकिन सब दोस्त कहाँ नहीं पता, लापता है एती ओती। ये दे मन कहाँ कहाँ से मिलिस हे, कॉलेज के लिए शनिवार। त ये लड़का इसे आदमी ला अउ बोले दूसरा दुकान खोज ले, नहीं खोजिस, उहिच ला पकड़ के ला लिस। हाँ। ऐसे लगत हे कि महाराज हरे पंडित। लेकिन ठीक है, बढ़िया है, पूजा पाठ में पहिने वाला कुर्ता इसे भी पहिन सकथे। गणेश बैठने वाला। गणेश भगवान बैठही तो गणेश भगवान के पूजा करही है डेली डेली। कैसे नागेश? फ्रेंडशिप डे के दिन मोला लेवाए हे हा कुर्ता। वो मैं मजाक करत रहे हूँ, एकर बर हरे कि मोर बर लेवाए हे। कैसे नागेश? ये था। इतना फास्ट आदमी। अब भी जस्ट देखो, ये वाला दुकान हवय, अब यहीं पास जस्ट टाइट करवाए लागे तुरंत। इतना फास्ट आदमी। अब जात ही मैं। ये मतलब एक ठो मस्त आवाज सुनाए हूँ, जो कि पता ही नहीं चलिस हे, मतलब का चीज के आवाज। पूछा था, अभी मतलब पता है। पूछा था कि आवाज का चीज के, नहीं बता पाइस। पब्लिक मतलब नहीं पता चली। ये बहुत अच्छा आवाज है, ये शरीर के लिए बहुत लाभदायक हो। ये आवाज के डिमांड बहुत ज्यादा है। चल ठीक है, बाय, टाटा। चलथन अब बिच्चे घर में बात होत रहिस कि कुर्ता लहा ऐसे करके बोलते रहो मैं घर में ले, वो बाद में कभी कुछ चीज में लेबे करके बोलिस हे। जस्ट 5 मिनट होइस हे मोर दोस्त आगे, चल कुर्ता ले बर जाबो ऐसे करके। तो मैं सोचे हूँ कि साथ साथ महू ले लेते हूँ, कुछ दिखतिस अच्छा इसे टाइप, लेकिन मोला पसंद नहीं आइस, थोड़ा एकदम लोकल टाइप लगत रहिस हे वहाँ, मजा नहीं आइस। कलर वगैरह तो वो अच्छा अच्छा मिलही ना वहाँ ले। तो मैं आ गया हूँ आज पूरा फैमिली के साथ, मम्मी पापा भाई मैं, सबके सब मीना बाजार आ गए। देखो तभी सबसे पहले मन आते ही मम्मी घुस गए सैंडल ले बर, लेडीज वाला चप्पल। देख ले ऐसे वाला लेबे जन लगा मत मोला। कैसे चप्पल लेवत हे सबसे पहले यहाँ पास। देखो ये भाई है, मम्मी है और साइड पापा खड़े हैं और हमन हाँ देखथन खड़े खड़े। तो इतना सारा चप्पल, पापा डायरेक्शन देवत हे मम्मी को। ये देखो चप्पल, मम्मी के पैर गोरा है ना, इनाम से। मम्मी के पैर में जन्नत होथे, ऐसे बोलथे ना, चप्पल भी होथे, ओला भी देख रहे। जेन लगा नहीं तेकर बर बढ़िया। कैसे? तो फाइनली वो ब्लैक वाला, ये देखो, एला रख लिस मम्मी हा पसंद करके। ठीक है, यही में अच्छा पड़थे, इसे कहा है ना मम्मी? मोरे काम आही मार खाए के। तो चलथन अब दूसरा साइड है, साइड इतना पूरा मीना बाजार घूमथन। कहा अचार वगैरह हवय, अचार वगैरह थोड़ी ना लेना। और भाई, और देखो यहाँ एक से एक का कलर के है। मम्मी अपनी एती पहुँच गई, साथ में पापा भी देखा थे, पता है का का मिला देखे कर, इयरिंग्स वगैरह। देखिए कौन सा अच्छा लगा था। मम्मी गोरी है ना, बढ़िया सब सूट कर लेथे ना मम्मी। पापा भी चूज करा, कैसे कर दे? हो जाथे कहा। अउ एती भाई अउ मैं चुपचाप देखत देखत खड़े हन। लो ठीक है, कैसे करबो, ऐसे करबो, कैसे देख ले, हमन एती घूम के आथन थोड़ा। अभी खाली हवा, धीरे धीरे भीड़ होवत। मम्मी, मैं ये दे लेवहाँ, गाड़ी लेवहाँ एक ठो, ऐसे सोचत हँव मैं। अब ये साइड आ गया, अब फिर से चूड़ी लेना है। लेडीज मन के जानत हव ना, एक से कुछ ना कुछ रहिथे चीज, हमन ला देखत खड़े रहना पड़थे। देव का का ले डली, दिखा मम्मी, कौन से कलर में? गोल्डन। चूड़ी बंगाली वाला हरे? नहीं, ये मतलब कंगन चूड़ी के ऐसे बीच में चूड़ी, ऐसे चूड़ी के बीच में डाल के बोला। हाँ, देख से कितना सारा कलर। डोंगरगढ़ गे रहेंव त इसी ला रहेंव, बिकट सारा रहिस, मोला पता नहीं रहिस कौन सा वाला ले जाऊँ करके, बड़ अकन रहिस। ये साइड आ गए देखो, अउ खंगे ना का का चूड़ी, चप्पल उप्पल का का ले ले, पूरा घरेलू सामान। ये हरे घरेलू सामान। मोरो बर लेवाना है का खिलौना वगैरह? मम्मी देवा ला गन महान खिलौना। पूरा घरेलू सामान है। चम्मच वम्मच। एक ठो बॉटल देख ले पापा बर, पानी बर अच्छा वाला। बॉटल लिस। अउ कहीं बचे? बस। कुछ कुछ। अब ये साइड हवा गन वन वाला चलत देखो। नहीं खेलन गन वाला। ट्रैम्पोलिन, आकाश झूला। आओ। मम्मी, पापा, भाई। ये कहाँ सोच में पड़े हसे? अरे मैं झूला देखत हँव। झूला कतना झूलबो? हाँ बाबू। भेलपुरी। मैं कहीं नहीं खाऊँ, तुमन खावा। नहीं, तो टोरा टोरा कैसे झूला दिया? इतना खतरनाक टाइप से। साथ में जस्ट कैमरा ऑन करत बंद कर दिस यार। ये साइड रुके पड़े किसी तरह। अउ ये साइड मम्मी पापा मन आगे भेलपुरी वगैरह खाबो करके, चाट भेलपुरी। ई मन खाही, मैं नहीं खाऊँ, मोला भूखे नहीं लगत कुछ, अउ खा के आ गया हूँ। ये देखो सबके सब, मतलब अत्ता टाइम से कैमरा ऑन ही नहीं करे रहो, कभी ओकर में कभी ओकर में, साथ ही साथ नहीं दिखे रही, सब दिखत हवा चारों चारों। ये देख तो मम्मी थोड़ा सा ये मंत्री लेवल के आदमी। हाँ, एक बात बता दो, मतलब मम्मी हमेशा पापा ला मंत्री कहिथे, काबर कि पापा ना चार पांच बार महामंत्री रहे कांग्रेस के, त पति के नाम नहीं लाय, अपने नाम से मम्मी ह मंत्री च कहिथे पापा ला। कभी सुने हो घर में, कभी ब्लॉग व्लॉग में, त नहीं सुने हो तब सुना, त पहली रीजन बतात हँव आप मन ला। देखो, मन ला देख के मोला लालच आवत हे, मगर मैं नहीं खावा। आज मोर उपवास हे, मजाक करत हँव मैं, कहीं बाहर से खा खा के नाम से मैं नहीं खाता। तो कि ये वो खरीदी, अब मैं लेवाए बर जात हूँ खतरनाक चीज, देख सकत हो मम्मी, मैं ये ला, ये वाला गाड़ी देख सकत हो, छोटे छोटे गाड़ी देख जाता बड़े। अब मम्मी मन बोलत हे कि हमन नहीं झूलन, मतलब मम्मी पापा झूले नहीं सके ना उतना ज़्यादा, उल्टी वगैरह हो जी, कुछ कुछ सहन नहीं हो ये नाम से। हमन दोनों भाई तो इतना झूल डले हैं रोज डेली आ ये नाम से हमन नहीं झूलन। तो कुछ कुछ खरीदी बस करही, इसने टाइम पास घूम के वापस जाही और कुछ नहीं। ये साइड चलत हे गेम और यहाँ बनत हे टैटू वगैरह। ये साइड गेम चलत हे पीछे साइड, और ये साइड गन वाला चलत हे, शूट करे वाला सीधा। ये साइड टैटू, टैटू बनवाना है का तोला? तो देखो, ये फिर लेडीज वाला मूवमेंट फिर चल रही है। तेकरे सेती परेशान रहिथन ना, पापा भी परेशान रहिथे। ये है, काय कर रहे हैं? पापा भी परेशान रहिथे एकदम से। भाई भी देखत खड़े, मैं भी देखत खड़े। तो ये साइड हवा देख सकत हो ये, और एती मम्मी पापा, और मम्मी पापा ला भेज देबो, काबर कि मोर दोस्त मन जो है ना अभी आ गए यहाँ जस्ट, तो ओकर साथ अब थोड़ा बहुत घूम के जाबो, ऐसे करके मैं रुक जहाँ और मम्मी पापा ला भेजना है, यहीं पास तो घर है। जात हे मम्मी पापा वापस घर और भाई भी घूमत हे और मैं भी साथ में घूमत। चलथन। अब एक सबसे अच्छा बात बताऊँ, आज जब भी मैं आता हूँ ना तो मोर जो फैन वगैरह है, दो फैन मतलब समझ सकता हूँ, जो भी फॉलो वॉलो करते हैं, वो मन सब मिलते, फोटो वगैरह खिंचाते ना साथ में। तो मैं हमेशा अकेला रहिता हूँ, लेकिन ब्लॉग में नहीं डालो। तो मम्मी पापा मन कर आए रहे हो ना आज, तो बहुत झन लिस ना, तो खुश हो गए रहिस मम्मी पापा, मतलब बहुत अच्छा लगिस हे। और वो मन चल दिस आखिर घर, अब हमन घूमथन।